श्री राम जय जय राम। आज की श्री राम कथा में रुआ लोग के स्वागत बा। काल सुनावल गए रहे कि मनु शत्रुपा तपस्या खातिर घर छोड़ के जाता लो, गोमती नदी के किनारे पहुंचल लो। धर्म धुरंधर राज ऋषि जान के सब संत लोग वहां लोग के स्वागत कैलस। मंत्र मिलल 12 अक्षर गोस्वामी जी वर्णन करतनी। 12 अक्षर मंत्र पुनि जपहि सहित अनुराग, वासुदेव पद पंकरुह दंपति मन अतिला। 12 अक्षर मंत्र मिलल। ओम नमो भगवते वासुदेवाय। वो मंत्र के दोनों लोग जप करे लागल। वलकल वस्त्र पहिर के गोमती नदी के किनारे वो लोग के तपस्या शुरू भई। 12 अक्षर मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय बोला। कई संत कई भक्त के मन में ये प्रश्न उठेला कि जब 12 अक्षर मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय है, तो मनु शत्रुपा के भगवान राम जी के दर्शन कैसे भइल? ये तो कृष्ण भगवान के नाम है। तो ऐसे कई लोग अपने मन से बना के ये कहेला राम भक्त कि 12 अक्षर मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय ना, वो तो ओम राम रामाय नमः सीताय स्वाहा, ऐसे बात 12 अक्षर होगा। बाकी सच्चाई ये बा कि जौन मंत्र मनु शत्रुपा के मिलल रहे वो मंत्र रहे ओम नमो भगवते वासुदेवाय। तो सचमुच ये प्रश्न उठेला कि जब ये मंत्र पढ़लक लोग तो राम जी के दर्शन कैसे भइल? सच्चाई बा कि कृष्ण भगवान के जन्म से पहले भी वासुदेव शब्द रहे, तभी तो उनका पिताजी के नाम वासुदेव पड़ा। वासुदेव के अर्थ होला वासे वासे तिष्ठति इति वासुदेवा। जे परमात्मा जौन भगवान कण कण में वास करेले उनका के वासुदेव कहल जाला। ओम नमो भगवते वासुदेवाय ये मंत्र के जप कैलक लोग। आई हमनियो 2 मिनट वो मंत्र के कीर्तन कर जाओ। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय प्रभु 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 वासुदेवाय। ओम नमो भगवते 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 वासुदेवाय। ओम
नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय प्रभु वासुदेवाय। वासुदेवाय प्रभु वासुदेवाय। वासुदेवाय प्रभु वासुदेवाय। वासुदेवाय प्रभु वासुदेवाय। ओम नमो भगवते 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 वासुदेवाय। ये मंत्र के जब मनु शत्रुपा करे लागल लोग कहल जाला कलयुग केवल नाम आधारा, सुमरी सुमरी नर उतर ही पारा। कलयुग में भगवान के नाम चाहे कहल जाओ कि वह मंत्र काम आवेला। मंत्र के बड़ा भारी महिमा बा। कहल जाला मंत्र परम लघु जास बस विधि हरिहर सुरसन। मंत्र को छोट चीज होला, लेकिन जेकर सुमरन कइल जाओ, जेकर भजन कइल जाओ तो विधि मतलब ब्रह्मा जी, हरि, भगवान नारायण और हर मतलब महादेव जी सब मंत्र के बस में हो जाला। इहो लोग कहेला कि देवाधीनम जगत सर्वा मंत्राधीनम देवता। देवता लोग के अधीन सारा दुनिया होला और मंत्र के अधीन देवता लोग होला। जब जौना देवता के मंत्र पढ़ल जाला वो देवता खिंचल चलल आवेला, तो देवता खुश हो जाले, प्रसन्न हो जाले। मंत्र के बड़ा भारी महिमा बा। एकर नाम मंत्र काहे पड़ल? ऋषि मुनि लोग लिखले बा कि मननात् त्रायते इति मंत्र। जेकर मनन कैला से, जेकर चिंतन कैला से मुक्ति मिल जाओ ओकरा के मंत्र कहल जाला। एक और अर्थ लोग लगावेला, मननात् त्रायते इति मंत्र। जे मन से पार ले जाओ ओकरा के मंत्र कहल जाला। मंत्र के बड़ा भारी महिमा है संसार में बा। मंत्र कैसे काम करेगा? ऐसे दिन भर रहुआ भाषण देत रही, दिन भर बोलत रही, थक जाए, लेकिन थोड़ा देर मंत्र पढ़ी तो थकान दूर हो जाई और शक्ति भी मिली। देखे में तो मंत्र के अक्षर भी ऐसे ही क ख ग जैसन अक्षर बा। बाकी ऋषि मुनि लोग शोध करके निकलक कि जौना अक्षर के सामंजस्य कैला से अधिक कंपन निकलो, अधिक वाइब्रेशन निकलो, और जौना कंपन से, जौना वाइब्रेशन से हमनी के भीतर के शक्ति जागृत होको ओकरा के मंत्र कहल गए। ये संसार में जौन कुछ भी बोल दिया है, जौन कुछ भी कहा गई, कोनो कभी खत्म ना होला। यही से तो रेडियो बनल कि जब खत्म ना होला तो कैसे हूं ओकर फ्रीक्वेंसी मिला के कहीं भी सुनल जा सकता। जौन बुला गइल बा वो सब एजा बा। वैज्ञानिक लोग लागल बा कि भगवान कृष्ण जी के आवाज में कैसे हूं गीता सुनल जा सको, कि जब खत्म ना होला तो कहीं होई, और ओकर कोनो फ्रीक्वेंसी हुई ओकरा के मिला के अबहियो सुनल जा सकता। एगो और विज्ञान समझ ली मंत्र के कि जौन कुछ हमनी बोले नहीं वो पूरा ब्रह्मांड में जाला, और ब्रह्मांड के चक्कर लगा के फिर वापस हमनी का लगे चलावेला। जैसे शांत पानी के तालाब में एगो कंकड़ फेंकी तो ओकर तरंग उठेला और किनारे तक जाके फिर वापस आ जाला। श्री राम जय जय राम। एगो गाड़ी हम क्यों के हमने देता नहीं तो हमने सोचे नहीं कि वो दूसरा आदमी के हम करिए नहीं है, लेकिन संसार में जितना गाड़ी देवल बा वो सब ओकरा साथे लौट के हमने के लगे वापस आ जाला। एगो शिकायत हमने अगर केहू के कही नहीं तो उस शिकायत के शब्द पूरा ब्रह्मांड में जाके वापस जितना शिकायत कइल बा सब लेके आ जाए। यही तरह से समझे के चाहिए कि हमने के मन में अगर अच्छा चिंतन बा, हमने अच्छा शब्द बोलतनी, केहू के
बड़ाई करता नहीं, केहू के प्रशंसा करता नहीं, तो बड़ाई और प्रशंसा के शब्द ऊपर जाला। अब पूरा ब्रह्मांड में जितना प्रशंसा कइल बा, जितना बड़ाई भइल बा, वो सब रउआ लगे वापस लेके चले और अपने आप रउआ आनंदित हो जाए, उत्साहित हो जाए, खुश हो जाए। ये मंत्रन के रचना यही हिसाब से भइल बा कि जौन हमनी का चाही वो शब्द हम उच्चारण करतनी, और वो उच्चारण कल शब्द ब्रह्मांड में जितना वो तरह के शब्द बा सबके वापस लेके आ जाना। हमने यदि धन प्राप्ति के मंत्र जपता नहीं तो धन के उच्चारण हो रहल बा, तो धन प्राप्ति संबंधी जितना बात हुई दुनिया में सब लेके वापस आ जाई और हमने के धन वृद्धि होके लगी। शक्ति प्राप्ति के मंत्र हमने अगर पढ़ता नहीं तो जितना शक्ति प्राप्ति के विचार भइल बा, जितना शक्ति प्राप्ति की स्तुति पहले कइल गइल बा, सबके प्रभाव हमने के लगे आ जाई। अगर भगवत प्राप्ति, ईश्वर प्राप्ति खातिर हमने मंत्र जपता नहीं तो मंत्र के उच्चारण जाता और ब्रह्मांड में जितना स्तुति कइल गइल बा भगवान पावे खातिर सबके प्रभाव लेके हमने के लगे आवता। तो मंत्र के बड़ा भारी महिमा बा, निमन शब्द के बड़ा भारी महिमा बा। मंत्र के जाप मनु शतरूपा कैलक लोग 12 अक्षर, तपस्या करत करत शरीर गल गईल, खाली कंकाल बचल, आकाशवाणी भइल की तरह का चाही मांगा। तो ये लोग कहलक लोग कि प्रभु पहले दर्शन दी, और ऐसा दर्शन दी कि हाथ में धनुष बाण होको। भगवान के दर्शन भइल, धनुष बाण लेके देख के दोनों पति पत्नी निहाल हो गई लोग। और जब वाणी मधुर कान में पड़ल है भगवान के, तो कंकाल जैसन शरीर फिर से सुंदर हो गए। भगवान कहने की मांगा लोग का मांगे के बाद, तो मनु महाराज कहतनी दानी शिरोमणि कृपा निधि, नाथ कहूँ सती भाव, चाहूँ तुम ही समान सुत, प्रभु सन कवन दुरा। हे प्रभु, रुआ हमने पे कृपा कनी, दर्शन देनी, रुआ दानियों में शिरोमणि बानी, रुआ से का छुपावे के बा। रौरे जैसन एगो पुत्र हमनी का चाही, ऐसन कृपा करी। भगवान कृपा कनी, देख प्रीति सुनी वचन अमोले, एव मस्तो करुणा निधि। तो लोग के वाणी सुन के भगवान प्रसन्न बनी और कनी एव मस्तो, जो न मांगता रहो तनी के मिली। मतलब हम अपना जैसन पुत्र धनी के दे। ये दे दिला के बाद भगवान फिर सोचे लगनी कि हमरा जैसन फिर कहां से मिली। दुनिया में तो एक भगवान हम बानी, और हमरा जैसन दूसर भगवान इनका घर में बेटा बन के कैसे पैदा। तो भगवान जी फिर से कहतनी कि आप सरिस खोजऊं कहा जाए, कि हे मनु महाराज, अपना जैसन हम कहां जाके खोजी। निरपताओ तने हो मैं, हे राजा, हम ही तहार बेटा बन के आ जाए। कहे कि हमरा जैसन दुनिया में दोसर केहू नहीं के, एगो हम अकेले भगवान बानी, तो हम ही तहार बेटा बन के आ जाए। अब भगवान जी कहतनी कि जोन हम कहनी एकरा पर विश्वास रखिया। जो कछु रुचि तुम रे मन माही, सो सब दिन अवसन से नहीं। जोन तनी का मन में विचार भइल है, मंगला है लोग, वो हम दे देनी। अब ए पर शंका मत करिया। कई लोग प्रश्न करेला कि मनु महाराज शंका करत रहनी का, जे भगवान जी कहने की शंका मत करिया। भगवान जानता नहीं कि मनु हो और इनकर संतान मनुष्य हुई लोग, और मनुष्य के मन में शंके भरल रहेला। मनुष्य कभी जल्दी विश्वास ना करे, केहू केहू का विश्वास होला ना, तो मन में शंका लागल रहेला। झूठ बोले की आदत आदमी के होला, तो आदमी बुझेला कि सामने वाला भी झूठे बोलता। एगो महात्मा के लगे जाई लोग, कई लोग कि बाबा तनी आशीर्वाद दी कि हमर लइकवा पास हो जाओ। तो बाबा कहनी कि जाता लइका पास हो जाई। फिर उठ के होने जाई लोग, जैसे तनी दूर पर जाके कई लोग कि बाबा हो जाई कि ना। तो बाबा कहनी कि कह दियल बा तो हो जाई, तनी ध्यान राखे। फिर जात जात होने से घरों से जाके फोन करी लो कि बाबा हो जाई नु, मतलब विश्वास नहीं के। श्री राम, जय राम, जय जय। भगवान मनु महाराज के कहनी कि जौन तनी के मन में आयल, जौन मंगला हम दे दे।
शंका मत करिए। आदमी के मन में शंका होला, ये चर्चा कई जात रहला। अपने जैसन सबके बुझेला, झूठ बोले खातिर आदमी उपाय खोज लेवेला। एगो आदमी दूध के व्यापार करत रहले, उनका नाम रहे सत्यवादी। सत्यवादी जी कभी झूठ ना बोलस। पूरा शहर में पता रहे कि यहाँ का कभी झूठ ना बोले नहीं। दूध बेची तो दूध में बहुत पानी रहे। एक दिन कोर्ट में केहू केस कर देला कि यहाँ का दूध में इतना पानी रहेला। इस सत्यवादी ही कहतनी कि हम झूठ बोलबे ना करी। जज साहब भी जानत रहे कि झूठ कभी ना बोलेला। दूध के बुला के कोर्ट में जांच भइल तो पानी रहे, दूध नाम भर के रहे। तो जज साहब पूछने के सत्यवादी दी रवो झूठ बोले नहीं, रवो कहतनी कि दूध में कभी पानी ना मिले नहीं, ई कैसे भाई? तो सत्यवादी जी कहतनी कि हुजूर हम गीता पर हाथ धोके कसम खैले बानी कि सच के सिवा कुछ ना बोले। तो हम अभियो सच बोलता नहीं कि दूध में कभी पानी ना मिले नहीं हम। तो जज साहब कहनी तो इतना पानी कैसे बा? तो कहले हुजूर हमेशा पानी में दूध मिलावे नहीं हम, दूध में कभी पानी ना मिले। सांच कहतनी झूठ बोले खातिर आदमी उपाय ढूंढ लेवेला, खोज लेवेला। मनु शत्रुपा खुश हो गई लोग। याज्ञवल्क्य ऋषि भरद्वाज जी से आगे कथा सुनाओ तनी और कहतनी, यह इतिहास पुनीत अति, उमहि कहीं वृषकेतु, भरद्वाज सुनु अपर पुनि, राम जन्म करहि। याज्ञवल्क्य ऋषि भरद्वाज जी से ये कथा प्रयाग के त्रिवेणी संगम पर सुना रहल बानी। कहतनी कि हे भरद्वाज, शंकर भगवान पार्वती जी से कथा सुनेनी, इतिहास सुनेनी हम रुआ के। अब आगे के घटना सुनी कि भगवान के जन्म के और का कारण बा। केके प्रदेश में श्वेत केतु नाम के राजा रहते रहे। वो राजा के दो पुत्र रहे लोग। एक पुत्र के नाम रहे राजा प्रताप भानु और दूसरा के नाम रहे अरिमर्दन, और उनकर मंत्री रहले धर्म रुचि। राजा प्रताप भानु के राज्य में चारों तरफ खुशहाली रहे, कहीं प्रजा के कोनो कष्ट ना रहे। सब लोग सतयुग जैसे आनंद में जियत रहे। राजा प्रताप भानु आसपास के सब छोटा मोटा राज्य जीत के चक्रवर्ती सम्राट बन गए। जितना राजा लोग के राज्य जीतले उनमें से बहुत सारा छोटा मोटा राजा इन्हें उन्हें लुका के इंतजार में रहे लो कि मौका मिले तो हमनियो इनका से बदला ले। समय गुजरल। एक दिन राजा प्रताप भानु शिकार खातिर जंगल में गइलन। जब जंगल में पहुंचले तो एगो काल केतु नाम के राक्षस जंगली सुअर के वेश बना के राजा के भरमावे लागल। राजा उस सुअर के पीछे पीछे एकदम घना जंगल में चल गए। सैनिक पीछे छूट गए लोग। राजा भुला गए, उनका रास्ता ना लौकत रहे। भूख प्यास से राजा व्याकुल होके लगले। बड़ा जान संकट में आ गई। राजा सोचे लगले कि कहीं केहू आदमी मिल जाए, कहीं कोनो सहयोग मिल जाए। दूर एगो साधु के कुटिया लौकल। वहां एगो बाबा रनी बड़ा सुंदर। देख के राजा प्रताप भानु खुश हो गए कि भगवान हमरा के सहायता करिए। जंगल में एगो महात्मा के दर्शन हो गए। गोस्वामी जी लिखले बानी कि तुलसी जैसी भवितव्यता तैसी मिलई सहाय, कि जैसन भवितव्यता हुई, जैसन भाग्य में लिखल हुई, वैसे ही सहायता मिलेला। प्रताप भानु महात्मा का लगे गईले। सुंदर भव्य दिव्य शरीर, सुंदर ललाट, लंबा लंबा दाढ़ी, लंबा लंबा केस देख के राजा बहुत प्रभावित भइले। और राजा से जब बाबा पूछले कि राव नाम कहा, तो राजा झूठ बोलने कहे लगले कि बाबा हम राजा प्रताप भानु के मंत्री हैं।
बकीर उन बाबा बाबा रहले, वो एक राजा रहले जोन प्रताप भानु के दुश्मन रहले। वो जानत रहले कि प्रताप भानु हा ये हमरा से झूठ बोलता। तुलसी देखी सुबेशु, सुंदर वेश देख के अज्ञानी ना ज्ञानियों लोग हंस जाला। तो खाली वेश देख के महात्मा के या कोनो चीज के प्रभावित ना होके के चाहिए। यहाँ गोस्वामी जी उपदेश दे रहल बानी। आज की कथा एज समाप्त कल जाई, काल एकरा आगे सुनावल जाई। समापन से पहले भगवान नाम के कीर्तन थोड़ा देर साथ में कही जाओ। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम हरि बोल। जय राम, श्री राम जय राम जय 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 जय राम, श्री राम